छिकपिन्सं खनाच्वनादीगु थ्व झ्वाता आः उलेज्या जुल। पण्डित निष्ठानन्द बज्राचार्य छम्ह, वय्कः छम्ह गुरुजुया लजगाः यानाच्वनादीम्ह जूसां नं थःगु भाषा म्वाकेया निंतिं वय्कलं तःधंगु योगदान यानादीगु दु। वय्कलं बौद्ध धर्मया तःधंगु हे ग्रन्थ ललित विस्तरयात वय्कलं प्रज्ञापारमिता सफूयात वय्कलं चाहिँ नेपाल भाषां च्वयाः थःम्हेस्यां घ्वाना आखलं दय्काः, घ्वाना आखः दय्काः वय्कलं थ्व सफू तक पिथनेगु लिसलिसें उकिया बाखं कनेगु तक ज्या यानादीगु खः। अले वय्कलं दकलय् न्हापां बाखं कनादीगु थन हे केलत्वाःया थ्व जनबाहाः दुने खः। सिद्धिदास महाजुया नं थन झ्वाता उलेज्या जुल। अभिलेख मालेकुले यायेगु निंतिं, उकिया संरक्षण व संवर्धन यायेगु निंतिं तःधंगु भूमिका म्हितादिल। गुम्हेस्यां झीगु पुलां पुलांगु थ्या सफू झीगु सम्पत्ति खः, देय्‌या सम्पत्ति खः, गुकी झीगु इतिहास दु, गुकी झीगु संस्कृति दु, गुकी झीत झीगु म्हसीका बियाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं थ्व मुंकेमाः धकाः आशा सफू कुथि थें जाःगु छगू पुलां पुलांगु ल्हातं च्वयातःगु सफू मुनेगु कुथि चाय्‌कादिल, नीस्वनादिल। अले अथे पुलां पुलांगु म्ये मुनाः म्ये सफू पिकायेगु, अथे पुलां पुलांगु बाखं मुनाः बाखं पिकायेगु थें जाःगु यानाः झीगु थ्व नेपाल भाषा ख्यःयात च्वन्ह्याकेगु ज्या यानादिल। वय्‌कः हनेबहःम्ह भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःया थ्व झ्वाता उलेज्या यानादीया निंतिं थौंया थुगु ज्याझ्वःया सभानायः जुयादीम्ह हनेबहःम्ह नीलकाजी शाक्य भाजुयात जिं इनाप यानाच्वना। ब्रो, ब्रो, ओ ब्रो। क्वय् च्वनाः कायेमाः का। ब्रो। सकलें क्वय् च्वनाः काःसा ज्यू नि। सुइतं की मखु नि। थन झीसं आः लुमंकेमाःम्ह, झीसं हनेमाःपिं, झी नेपाल भाषाया प्यंगः थां लिसलिसें भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःया थन झ्वाता उलेज्या जूगु जुल। थुलि बांलाःगु झ्वाता छिकपिन्त नुगलय् लुत जुइमाः। थ्व झ्वाता थुलि बांलाक सुनां दय्‌कल जुइ धकाः छिकपिनि नुगलय् पक्का नं वल जुइमाः। वय्‌कः थन हे दी, थन हे न्ह्यःने दी, वय्‌कः गुम्हेस्यां थुगु झ्वाता दय्‌कादीगु खः। अले वय्‌कःया अजा, वय्‌कःया